बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, आज हम सेक्शन 151 सीपीसी जो है सिविल प्रोसीजर कोड, उसके तहत इनहेरेंट पावर्स ऑफ सिविल कोड की बात करेंगे। इनहेरेंट पावर्स आर दोज पावर्स which are the court assume and exercise in the absence of any specific provision of law with the intention to meet the ends of justice। इनहेरेंट पावर्स वो होती हैं जिसमें कोई स्पेसिफिक कोई ख़ास लॉ की बात ना की हो किसी काम को करने के लिए, तो उसके लिए फिर इंसाफ तक पहुंचने के लिए इनहेरेंट पावर का सहारा लिया जाता है। Laws are general rules, they cannot regulate for all time to come so as to make express provision against all the cases that may possibly happen। कानून जो है ना, ये एक जनरल रूल्स हैं, इनको हर रोज़ हर वक्त हर 10 मिनट बाद तो तब्दील नहीं किया जा सकता, और मुख्तलिफ केसेस में मुख्तलिफ मामलात में मुख्तलिफ सिचुएशंस आती हैं। तो इट कैन नॉट बी सेड दैट कोर्ट्स हैव नो पावर टू डू जस्टिस और रिड्रेस ए रॉन्ग merely because no express provision of the code or no reported judgment can be found to meet the requirements of the case। अब ये नहीं कहा जा सकता कि जनाब कोई रिपोर्टेड जजमेंट नहीं है या कोई कानूनी तौर पर कोई ऐसी प्रोविजन, कोई ऐसी शिक नहीं है जिसका सहारा लेकर अदालत उस जो ऐसी प्रोपोजिशन आई, ऐसा केस है, उसका फैसला करे, बल्कि when the detailed manners of doing of something is not prescribed, the courts are liberty to interpret that the statutes by implication impose that detail to be carried out। जब अदालत देखती है कोई स्पेसिफिक लॉ नहीं है, कोई जजमेंट भी नहीं है, तो फिर वो उसको ये पावर्स हैं, इनहेरेंट पावर्स है, उसके पास ये आज़ादी है कि वो जो कानून है उसके स्टैचूस के पैरामीटर्स में रहते हुए, जो प्रियम्बल था उसने जो रहनुमाई दी थी, जो स्टैचू ने रहनुमाई दी है, उसके पैरामीटर्स में रहते हुए फैसले करें। द प्रोविजन ऑफ सेक्शन 151 विल बी अट्रैक्टेड, कब अट्रैक्ट होती है इनहेरेंट पावर्स की? वेयर द केस इज नॉट कवर्ड बाय द प्रोविजन ऑफ द कोर्ट, जब कोई स्पेसिफिक जो है वो नहीं है आपके पास कानून लॉ, जब तो तब आपके पास फिर आपने कहना जी 151 के तहत इसको किया जाए। कोई ऐसी सिचुएशन बन जाती है, कोई ऐसी एप्लीकेशन देनी है, कोई ऐसा काम करवाना है अदालत से। दूसरा इसका यह है, वेयर द प्रोसीजर इज लेड डाउन एंड प्रोवाइडेड इज बीइंग अब्यूज्ड सो एज टू ऑब्स्ट्रैक्ट द एंड्स ऑफ जस्टिस। सेकंड इसमें यह है कि प्रोसीजर जो दिया हो and provided is being abused so as to obstruct the ends of justice। जो प्रोसीजर दिया गया है उस के मुताबिक अगर काम होगा तो शायद उससे इंसाफ के तकाजे पूरे ना हो रहे हो, तो फिर 151 की जो इनहेरेंट पावर है वो लागू होती है। सेक्शन 151 does not confer any new power upon a court but only save inherent powers। जो सेक्शन 151 सीपीसी का है, ये कोई नए इख्तियारात नहीं देता अदालत को, बल्कि ये इनहेरेंट पावर्स जो है उसका ही जो है ये एक कदम है, एक उसकी है। इट इज़ द प्रोविजन ऑफ प्रोसीजरल लॉ एंड कैन नॉट बी यूटिलाइज्ड वेयर एनी प्रोविजन ऑफ द कोड इज एक्सप्रेसली एप्लीकेबल। ये जो है 151 जो है ये सिर्फ वहीं इस्तेमाल होगा जहां कोई वाज़ेह तौर पर कानून की कोई शिक नहीं होगी, वहां पर आप इसे इस्तेमाल करेंगे। सेक्शन 151 अप्लाइज ओनली टू एक्सरसाइज ऑफ ज्यूरिसडिक्शन वेयर द मैटर इज पेंडिंग बिफोर द कोर्ट एंड डज नॉट कन्फर द ज्यूरिसडिक्शन टू एंटरटेन द मैटर। ये ऐसी जगह इस्तेमाल होगा वो उस ज्यूरिसडिक्शन को इस्तेमाल करने के लिए कि मैटर जो है वो अदालत के सामने है and does not confer the jurisdiction to entertain the matter, और उसको कानून के मुताबिक उसको jurisdiction है या नहीं है, इस तरह की सूरत पर the high court can in appropriate cases convert an application under section 151 CPC into writ petition। बड़ा इंपॉर्टेंट पॉइंट दोस्तों मैं आपको बता रहा हूँ कि हाई कोर्ट जो है वो क्या करती है, जो केस बिल्कुल वाज़ेह हो उसमें वो 151 सीपीसी के तहत जो एप्लीकेशन होती है उसको रिट पिटिशन में कन्वर्ट कर देती है ताकि
کسی کے ساتھ کوئی زیادتی نہ ہو. سیکشن 151 از بیسڈ اپان دا امپارشل پرپوزیشنز. یہ امپارشل پرپوزیشن ہے. پریونٹ ابیوز آف پروسیس آف دا کوڈ. اٹ از نو ویئر ڈیفائنڈ ان سی پی سی. اسے پریونٹ ابیوز آف پروسیس آف دا کوڈ جو ہے، پروسیس کوڈ کا جو طریقہ کار ہے اس کو روکنے کا میں جو اگر روکا جا رہا ہے، پروسیس کو ابیوز کیا جا رہا ہے، تو اس کے لیے کوئی کوڈ میں سی پی سی میں کوئی بات نہیں کی ہوئی. اس لیے پھر 151 کو امپارشل طور پر آگے آنا پڑتا ہے. ابیوز دی پروسیس بائی دا کوڈ. ابیوز prevent abuse of process of code. Following are the example of the abuse of process by the code which can be corrected in exercise of inherent powers. یہ abuse ہیں process of by code ہیں جس سے یہ ان کو کریکٹ کیا جا سکتا ہے. Dismissing a suit in default of the appearance of the plaintiff who in fact had died when the order was made. plaintiff کا جو ہے وہ دعویٰ مسترد ہو گیا تھا، ڈسمس ہو گیا تھا کیونکہ وہ پیش نہیں ہوا، اور در حقیقت وہ فوت ہو چکا تھا جب عدالت نے آرڈر کیا تھا. تب بھی 151 کی ڈسمسنگ اے پٹیشن انڈر مس اپریہینشن کی بنا پر کوئی پٹیشن ڈسمس کی گئی ہو. فیلئر آف کورٹ آفیسر ٹو نوٹیفائی ڈیٹ آف ہیئرنگ. ڈیٹ آف ہیئرنگ جو ہے وہ نوٹیفائی کرنے میں کورٹ آفیسر جو ہے اس نے کوئی غلطی کی ہو. ڈس آنیسٹی آف اینی آفیسر آف دا کورٹ. کسی بھی کورٹ آفیسر کی جو ڈس آنیسٹی ہوگی وہاں بھی اس کو کریکٹ کرنے کے لیے، ریکٹیفائی کرنے کے لیے، اس فراڈ کو، اس غلطی کو کریکٹ کرنے کے لیے کیا کرنا پڑے گا؟ 151 کے تحت آنا پڑے گا. یہ اپیلیبل نہیں ہے. 151 کے تحت جو کام کیا جاتا ہے اس پہ ریویژن لائق کرتی ہے. دوستو، بطور ایک طالب علم، قانون کے ایک طالب علم ہونے کے ناطے میں نے جو کچھ اخذ کیا، سمجھا، میں نے وہ آپ کے ساتھ شیئر کر دیا ہے. اللہ پاک سے دعا ہے کہ اللہ پاک ہمیں حق سچ کا ساتھ دینے کا اجازت دیجیے. اللہ حافظ.